भौजी का भेल भौजी? अपना देवर के गले न लगेबू? ना राहुल, हमने के बीच के दायरा दीवार बन गई बा, जेकरा के रंगल हमरा बस की बात नहीं खे। ये तू ना तोरा मन के भीतर के डर बोला था और अपने के साहस देख के ही अपने के देवर बने के दिल कले रहे। चली चली अब घर चली। तूफान हवा के झोंका बन के निकल गई बा। घर? कवन घर? वो घर जेकरा की मंदिर समझ के हम पूजा कैली और ओहे मंदिर के देवता हमरा पे लांछन लगा के हमरा के घर से बाहर कर दिले। ओहे घर एक औरत नैहर में बैठ के ससुराल के सपना देखत दिया। हम वही सपना के साकार करे खातिर आयल बने। पति के रूप में परमेश्वर बन के ना। अब या तो हमरा के मुजरिम समझ के सजा दे दा, नहीं तो पति समझ के माफ कर दो। भूल हमार होके चाहे तोहार, मर्यादा के एगो सीमा होला और वही सीमा के तहत पत्नी अर्धांगिनी कहल जाले। पति के आधा अंग और अपने आधा अंग के काटे के गलती कोनो मूर्ख ही कर सकेला। हाँ बेटी, सुबह के भूलल अगर शाम के घर वापस आ जाए तो ओकरा के भूलल ना कहल जाला। जा अपन घर संभाला, जा बेटी। हाँ बेटी। हम तोहरा के चले के नहीं कहब और न तो तोहरा के यहाँ रहे खातिर हम आज्ञा दे सकिला। बाकी तोहार जैसन फैसला। सिंदूर के सम्मान है एक औरत के चौखट से मरकट तक ले जाले। बस एगो बिनती बा कि आज से हमने के रिश्ता तेवर पहुंचाई के ना, बल्कि माई बेटा के रही। भौजी